नमस्कार। हर हर महादेव। होली की हार्दिक शुभकामना। हरसु ब्रह्म बाबा की जय, मुंडेश्वरी मैया की जय। हरसु ब्रह्म बाबा कैसे होली खेलतनी ओकरे 4 लाइन हम लिखले बानी, रउआ सब सुनाओ तनी। आज होली के दिन ह, बाबा हमार खेलतनी होली। कैसे खेलतनी? त चैनपुर में खेलेलन होली बाबा हरसु बाबा, बाबा हरसु बाबा हो। चैनपुर में खेलेलन होली बाबा हरसु बाबा, बाबा हरसु बाबा। चैनपुर में खेलेलन होली होली। आरे पेन्हले पीताम्बर बाबा, बनले पगरिया हो। पेन्हले पीताम्बर बाबा, बनले पगरिया हो। पलाना पर बैठल बैठल देखे चारू ओरिया हो। भूत प्रेत ब्रह्मदेव अइलन नगरिया हो। सीताराम बरम बाबा, कुंवन बरम बाबा, हरसु बरम बाबा, कुंवर बरम बाबा। सब बरम बाबा लोग आइला। अब बाबा लोग का करता कि भूत प्रेत ब्रह्मदेव अइलन नगरिया हो। आ बाबा के चरनिया पधरेलन अबिरिया हो। आ बाबा के चरनिया पधरेलन अबिरिया। कुंवर बरम बाबा माथ रखलन चरनिया। मुंडेश्वरी माई ले अइली रंगवा के छोरी हो। बाबा खेलेलन होली चैनपुर में खेलेलन होली हो। बाबा खेलेलन होली चैनपुर में खेलेलन होली। चैनपुर में मचल बा होली। हरसु ब्रह्म बाबा की जय।